हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग मा। अउ चलो आज के दिन के शुभारंभ करथन। अभी होत हे 3:30 बजत हे, मतलब बस सुबह से सोए रहे हूँ, एती ओती करत रहे हूँ, तब मैं ब्लॉग नहीं बनाऊँ, लेकिन आज बनात हूँ। तो का हे, सुबह से सो उठ के हमन का करत रहे हन, लाइट ला पहले चालू कर देत हूँ, ओकर बाद बताता हूँ। जो मोर ऊपर वाला रूम हे ना, वहाँ के जो पलंग हवय, बेड, ओला पूरा निकाले रहे नट बोल्ट से, ओला कलर करना रहिस हे नाम से, त ओला 2-3 दिन पहले से निकाले रहे ना, ओकर साथ में धूप में भी सुखो दे रहे हन कलर करे के बाद। ओकर बाद आज ओला नट बोल्ट से फिट करे हन, लेकिन मैं ओकर ब्लॉग नहीं बना पाया, बनाना रहिस मोला, गड़बड़ हो गई। तो चलो ठीक है, ओकर बाद हमन लेके आए हन गद्दा। अरे गद्दा भी यहीं रखा रहिस यार, कति लेगे, ऊपर लेगे। तो चलथन ये तरफ, ऊपर लेगथन गद्दा, गद्दा ऊपर मोर रूम में। चलो ले जाता हूँ आप मन ला। ये मेरा साइकिल यहीं पड़ा है, मोर साइकिल यहाँ पड़े रहिथे, देख सकते हो छाया में। तो चलथन ऊपर। यह तिरंगा, जय हिंद दोस्तों। तो चलथन, ये देखो गद्दा फिट हो गया यहाँ। वाह, एक नंबर। अउ सब सामान है। तो ये ला कलर करें तो मस्त दिखत, देख सकते हो। ये ला, ये का थोड़ा काला काला हो गया। सो के देखाओ, पकड़ तो नहीं। दब जी लगत कुछ दिन में। नहीं दबे फोम से। कहीं नहीं पड़ी। हाँ, अच्छा नहीं पड़ जी, ज्यादा ऊपर होती तो बेकार हो जाती, बहुत ज्यादा। ठीक है। हाँ, स्पंज रहिस लेकिन ओमा। एमा स्पंज रहिस हे ना। हल्का है वो, थोड़ा नरम हो जी ना, सोच सोच। ऐसी लाना है। हाँ, इधर दिखा का। है ना? तो मैं ब्लॉग बनाए नहीं रहा हूँ, ये मोर नया कंप्यूटर है, सब चीज सेट हो गई है, लेकिन वीडियो च नहीं बना रहे हूँ, पता नहीं काबर ब्लॉग बनत नहीं रहिस, अब्बड़ दिन हो गए इसे। तो ये बन गए, अब पूरा सेट फिर से करहा सब चीज के, एती ओती, तो सब चीज दिखाहा आप मन ला कैसे है, का है। तो चलो ठीक है, इसको फिट करते हैं। सब चीज अगर ज्यादा दिन तो सेटअप करे बर थोड़ा सा बचे हवय, अउ बाद में नीचे में कुछ कतरी वतरी टाइप के बिछा देना है, काबर कि गद्दा जो है ना, अरज के इसे पट ले फट जी, ओकर झिल्ली सहित रखना है इसे बोला थे, तो फट जी नाम से कतरी जो हवय, अउ धूप में सुखा दे हन, गिल्ला उल्ला हवय, तो ओकर बाद ओला लगाना है, ओकर बाद सेट हो जी। इसे अउ हमर घर के बिलाई देख में कहाँ पर बैठे देखा, ये बिल्ली नहीं है, बागड़ बिल्ला है। ये देखो कार्टून। बाबू। अब ये देखो, ये चियां, ये चियां हरे पड़ोसी घर के, पड़ोसी घर के चियां हरे। वो मना गाँव आव गे हवय ना, त हमर घर छोड़ दे। एक ठो परेशानी, दू ठन रहिस हे, अब एक ठन ला चील उठा के ले गे, अउ एक ठन बचे हवय, ले दे। एहू डर हवय, जेती जेती जाबे ओती ओती आत रहिथे दिन भर पीछू पीछू। अउ ए मस्त हे, बिलाई जो हवय ना, एकर संग मस्त खेलथे, इसे मार मार के मजा आथे। मारथे भी त नाखून ल अंदर करके इसे मारथे, खेले टाइप के। ओ दे, इसने बस मारही हो। के हमर घर के कछुआ हवय लगन, ओकर मन कर खेलथे। देखिए, दू ठन हवय कछुआ, दू ठन। ये दे, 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 मार दे। ए, चल। ये कछुआ, कछुआ मन ला भी खेलाथे वो। निकाल तो मम्मी, निकाल ना। वो देखो, बाबू के सामने देना, बाबू। भाई, ये ले रे। अभी शांत बैठे है चुपचाप, खाना नहीं खाया ना। चलो, चलो, चले, चलो, चले, चलो। तो आज मैं नहाए नहीं हूँ, काबर कि काम करना रहिस ना, वो नट what ला ये वो लगाना रहिस हे बेड के। एकरो बर ले जाना है। तो फिर पसीना पसीना हो जातिस ओकर ले। मत ले भाई, ठीक। मत ले, मत ले, रहन दे। एक बार रहन देगा, नॉर्मल ठीक है। मत ले, जबरदस्ती खर्चा होही। अरे रहन दे ना, जबरदस्ती में। मत ले, मत ले। मैं तो ऐसे ही कहा था, मत ले। जबरदस्ती हो जी। ले आ सुबह में कल भाई के बदे ले आ। मैं तो हूँ सूत जा, मोला कोई टेंशन ही नहीं। मैं सही में सूत जा। मोला फर्क भी नहीं पड़े। साले है ना, चीव चीव करत। गोड़ में चढ़। सोफा के नीचे। गोड़ में चढ़ी है। दिन भर के टाइम माए चियां ल हटा, मोर दिमाग खराब हो जाथे। कुछ सोचन देवत रहिथे, मोला टेंशन आथे चियां, चियां उयां पालना। ए मन ह चल जाथे, ए मोला अच्छा नहीं लगे। ए बाबू, एती आ बे, एती आ। एकर नाम है बाबूजी, बाबूजी। अउ लइका मन ला बोलवाबे त बाबूजी बोलथे, बाबूजी। ना बाबूजी, एती आ बे। हमन फिर से गे रहेन गद्दा दुकान, यहाँ पर ले बर। हमन मना करत रहेन, तभो नहीं मानिस, तभो ले गे हन, लेकिन साइज के नहीं मिलिस। काहे कि वो 6 फीट के ऊपर में जो मोर रूम बर गे तेन 6 फीट के, अउ चौड़ाई 4 फीट है, अउ यहाँ के बर 3 फीट चौड़ाई है एकर, अउ लंबाई है 6 फीट 3 इंच वगैरह थोड़ा सा। तो यहाँ गड़बड़ होतिस हे नाम से, वैसे लेकिन फिट हो जातिस, किसे बताओ, ऐसे रख के तकिया लो में रख देबे तो जी। लेकिन रहन दे, अब वो फिटिंग वाला मिलही त। ये देखो ये मन, हाँ, ये दे बिलई। ये तो ठीक ठाक है, एकर बर बाद वाले ने, ये अभी ठीक ठाक। एला चेंज बाद में कर दे जबरदस्ती, अभी कोई मतलब नहीं है। जो ठीक ठाक है तेला ठीक ठाक रहन दे। बाबू, भाई। छिया जान लइका मन ला बुलान, मस्त खेले में मजा आथे। दे मा दे साले टकलू कर दे बेचारा ला, तेल ला ला। ये घर के सीन बाहर जस्ट। ये मोर कार खड़े, देख सकथो नया कार ले हूँ मैं। घर के सामने से निकलबो त ऐसे सोचही कि हमरे हरे, मैं अभी कार नी ले, सामने वाला मन के हरे कार है। कार लेना है तो बाद में लेबो भैया, अभी जरूरत ही नहीं पड़े कार के लायक। हवा कभी कभी जरूरत रहिथे, लेकिन चाहिए रहिथे, जब तगड़ा बहुत ज्यादा हो जी ना, तब लेबो कार में। अउ ये साइड बाहर के सीन देख सकथो, मस्त मम्मी बर्तन वर्तन मांजत हे। ये मोर साइकिल पड़े रहिथे बेरन, चुपचाप एती बाहर निकलो। अब एती नजारा मस्त लो, एती भी अच्छा लगथे। ये पेड़ ला देखा तो पूरा कट गे रिसे, मतलब 2 महीना हो इतना जल्दी फास्ट बढ़े, देखा तो पूरा पत्ता झड़थे अंदर करके ना, एला पूरा काटे रहेन, 2 महीना ही होए बस सिर्फ। अब देख सकता हो कितना बढ़ गई है पेड़, इतना ज्यादा। चल यार, बहुत टाइम हो गया, मैं नहाए बर जाता हूँ। एती ओती घर से परेशान रहो ना, काम वाम रहिस कि के मैं हाँ नहाए नहीं रहो, लेकिन अब नहा लेता हूँ थोड़ा, ओकर बाद निकलता हूँ। चलो मिलते हैं। इस साले दौड़ा दे रहिस अचानक बिलई है ला, अब नीचे भाग गयो ओती बर, जानी बस वीडियो तान चालू करे हो तब तक भाग गयो। नहाए बर जाने वाला रहो, लेकिन मोर नींद लगा, थोड़ा सो जाऊँ इसी के ना। ये देखो, ये वहाँ सूत गया हूँ मैं। 5 मिनट थोड़ा गेम वेम खेला, मस्त क्रिकेट गेम खेलता हूँ मैं मोबाइल में। ओकर बाद खेले के बाद नहाहूँ। और अभी टाइम कितना हुआ थे? टाइम हुआ थे, देख सकते हो, 4 बजे थे, 4 बजे नहाता हूँ मैं। मोर ज़्यादातर टाइम रूटीन ऐसी है, मतलब मैं शाम तक ही ज़्यादातर नहाता हूँ, दोपहर या शाम को हमेशा। कभी कभी कॉलेज जाना रहिथे ना, अभी खैर कॉलेज जाता हूँ, कॉलेज वॉलेज जाना रहिथे ना, तब मैं रोज जल्दी नहाता हूँ। जब भी जे दिन कॉलेज नहीं गया हूँ, वो दिन मोर शाम को नहाना है। मतलब ठंड रहे, चाहे बरसात रहे, चाहे गर्मी रहे, मैं शाम को ही नहाता हूँ। गर्मी के दिन वहाँ दो बार नहा लेता हूँ, सुबह नहा लेता हूँ उठते ही, और एक शाम को नहा लेता हूँ। और ऐसे टाइम अभी नहा लेता हूँ, काबर कि उमस ऐसे इतना ज़्यादा उमस है ना, तो ऐसे टाइम में। तो चल, तो अब नहा के मिलथन, थोड़ा सा मतलब गेम वेम खेल लेता हूँ। सुते सुते नींद टाइप के लगा थे या सूत जाता मैं गेम खेला था, ओकर बाद नहा के मिलथन। हट। अरे बाबू, आ गए रे मार के। ये लुकाए साले। बा, बाबूजी। आए नहीं है, लाए नहीं है, तो आप देखबे कैसे करी। क्या रे, ठीक हो? तो ये बुला। लुका, तो एकर देखो, ये है, इसके लिए लाए चिकन। एकर खाली यही खाथे ना यहाँ, अउ कुछ नहीं खावाए, सिर्फ यही खाथे। नहीं खाए। बहुत हरामी, बहुत हरामी। ये घर के सदस्य टाइप रहिथे साले, तेकर से तो। ये यही सब बस खाथे चिकन, एकर बाद ये लाथे। देखा तो मोर ले ज्यादा इज्जत एकर घर में। चावल में ओला मिलाही, ओकर बाद एल दी तब खाही है। दे मैं खा ला। नहीं खा, नहीं, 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 नहीं भाई, के रहन दे, रहन दे, हमर बर सब्जी ला लेबो। नहीं, नहीं, रहन दे, रहन दे, सब्जी ला लेबो न, ओकर बर रहन दे। दे अब भाई के महू ले। अब फिर लाए बर जाबे तेकर ले सब। हाँ, इसके का? ए दे बाबू, ए दे दादू। मत दिखाना लू। मस्त लागत भाई। ये वाला अलग ही लगथे, सब्जी का अलग लगथे, ये काड़ी वाला अलग लगथे। तो एकर बर ऐसे रोज के बनथे, तीन टाइम एकर चिकन रहिथे खाली, सुबह, दोपहर और रात। साले खाली यही खाथे, दूसरा चीज खातिस त दे दे। अउ छोटे छोटे का ओकर मन बा। तो इसमें है कछुआ, कछुआ मन ला खवाई। पट ले खाथे हो एक एक गौर ना, वो जगाया बंदर तुरंत गायब हो जाती था। खाते कुछ मतलब ऐसा करते। जो खाए पिए ले। वो बेचारा सोए है सुहास। ओ, सूते रहन दे, चलो। तो अभी पीते हैं चाय और चाय के साथ है टोस्ट, लेकिन मैं नहीं खाऊँ टोस्ट, खाए के मन नहीं है ना, मैं बस चाय पीता हूँ। और बेकार आदत है कि घर में मैं हाँ कपड़ा निकाल देता हूँ, मतलब बिना टी शर्ट के चड्डा पहन के बस होता हूँ। आदत मतलब अच्छा लगथे एकदम, गर्मी गर्मी से मुक्त। ये नाम से हमेशा मैं टी शर्ट ला निकाल दे रहता हूँ, इसीलिए। अब का करें, तो चाय पीते हैं, उसके बाद थोड़ा टाइम बाद नहाएंगे। यूट्यूब वीडियो देखत हूँ पुनीत सुपरस्टार के, फुकरा इंसान वाला पुनीत सुपरस्टार, दोनों के ना एक नया वीडियो आया है फुकरा इंसान चैनल में, ओला देखत हूँ। मतलब मैं हमेशा देखता हूँ ओकर वीडियो, तो वही देखत रहूँ। ओकर बाद फिर से अब थोड़ा टाइम बाद नहा मस्त शाम का, ओकर बाद घूमे निकल आएंगे। मौसम अचानक से बदल चुके हैं, मतलब अभीचे थोड़ा देर पहले इतना धूप रहिसे, अब पूरा बदली बदली बदली, मस्त लगत हे भाई, मस्त मौसम। ऐसी टाइम में नहा मैं, ये देखो, देखो मौसम दिखात आप मन ला। ये देखो क्या मौसम दिखत हे, ओकर साथ हमर तिरंगा लहरावत हे जोरदार। बोलो जय हिंद करके कमेंट कर दो फिर वीडियो में। यहाँ भी तिरंगा लहरावत हे, देख सकत हो। और मौसम बहुत जोरदार हो गए, देखो क्या बेहतरीन टाइप से। ऐसी में घूमे में मजा आ जाथे। एक काम करता हूँ, मैं जल्दी नहा लेता हूँ भैया, तो ओकर बाद तुरंत घूमे बर जाहूँ। जा तो, जा तो, जा। अरे यार, तू अपना भाषा बंद कर दिया, मैं वीडियो बना रहा था तो बंद कर दिया। मस्त अपन मध्य प्रदेश वाला भाषा में बात करत रहिस अपन भाई करा। तो देखो, ये धोबी तालाब हरे, मस्त यहाँ के व्यू हरे। तो होइस ना, तो मैं गाड़ी लेके संजय घर पहुँच गया हूँ। ये दे एकर घर, मस्त घूमे बर आए हन। और यहाँ पास हमन ये धर के आ गए, देखो बिकट सारा, काय बिकट सारा नहीं, पीनट, सोया स्टिक, कुरकुरे और लेस। ये देखो, दो दो ठो दोनों झन बर, और मस्त खाबो और मस्त बैठे रहिबो तो मजा आही। आदमी मन देखत होही तो हमन ला का समझही पता है, तालाब के साइड ना कोई पिए खाए बर आथे, चखना लाथे इसने बिकट सारा, और दारू वारू धर के आथे। लेकिन हमन ऐसे हन, सिर्फ चखना ल बस खाथन, दारू वारू नहीं पियन भैया। तो ए मेर बैठथन मस्त ऐसे, और सब ला खाथन। हाँ, और एक नंबर बैठे रहिथन, मौसम के मजा। मस्त हवा चल रहा है बाबा। काबर की पिछले 3-4 दिन से इतना ज्यादा उमस होय, इतना ज्यादा उमस। तुमन उस दिन मस्त बाहर सूते रहो भाई। हाँ, एक नंबर छत में, छत में। तो इतना ज्यादा उमस होय ना कि पानी गिरिस ना, थोड़ा अच्छा लगत मौसम ना। हाँ। परेशान हो गए, मतलब इतना गर्मी कि घर के बाहर में भी रहिबे तो अच्छा लगथे ना, कभी हवा चलत रहिथे, घर से बाहर निकलबे, वो भी नहीं, ते बाहर में भी रहिबे तो भी इतना पसीना निकलत रहिसे। अभी अभी ठीक होइस, तो ठीक है, अभी एंजॉय करते हैं थोड़ा। अच्छा साले। तोर भाषा में बोलना है काट। नहीं भाई। अरे, मैं रिकॉर्ड कर रहा था जस्ट। राजन ला बोलते। राजन का थोड़ा सा अलग है। अबे सेम है। तो मस्त हमन ना वो साइड से घूम के आबो, मतलब चारों साइड तो नहीं घूमन, आधा दूर ले घूम के आबो, एकर साइडे साइड ले ऐसे देखो। टहलत टहलत। पनडुब्बी? अरे क्या वो था? ये अभी बहुत कम वो बतख टाइप का, वो काला काला। इसका नाम भूल गया मैं। क्या बोलते हैं पनडुब्बी तो है क्या? हाँ, पनडुब्बी तो बोलते हैं क्या? ये दे, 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 दे है। अभी बहुत कम हो गया। ऐसे साइडे साइड घूमथन, मस्त मजा आथे। देखो पूरा हरा भरा है साइड। अब पूरा घर एक घर बन गए। पहली तो ये मन पूरा खाली रहिसे, अब पूरा हरा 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 हरा। यहाँ पास वो दिन इतना नहाए हन, इतना नहाए हन कि मोर तबीयत खराब हो गई रहिसे। हमें काला हो गए बोल। काला भी हो गया, धूप रहिसे बहुत तेज। तो हमन कुछ काम से गए रहन, ओकर बाद आए हन, स्टिंग ला पियत पियत नहाए हन। सर्दी गर्मी दोनों एक साथ पकड़िस, ऐसे तबीयत खराब हो गई। अभी तक हल्का हल्का हवा है सर। तो इतना टाइम हमन डेली घूमत जाथन, मतलब इतना टाइम घूमे बर जाथन गाड़ी में, घूमत इथन शहर भर, ऐसी थोड़ा माइंड फ्रेश करे बर। तो अभी घूम के आ गए ना, अभी हमन खाथन फ्रेंच फ्राइज। ये जो कि मोर भच इंसान मन दो जन खड़े हवा, देख सकता हूँ, भच है मन। तो ऐसे हमन डेली घूमथन इतना टाइम, ओकर बाद जाके घर में मस्त अपन अपन काम करथन। काबर कि इतना टाइम माइंड फ्रेश करना जरूरी है। तो दोस्तों, फाइनली घूम घाम के आए के बाद खाना ना खा डले। अब रात को मस्त ये गद्दा ला फिटिंग करत हन एमा। अब काय कि कुछ कुछ सामान है, ये मन है, ये देख सकता हूँ, ये मन ला एकर अंदर डालना है, तो अभी डालत हन। ओकर बाद सीधा अब ये ला बिछाबो। और डेली की लाइफ में मोर ऐसी ज़्यादातर यही चलथे, यही सब आना जाना, घूमना फिरना, जो भी ज़्यादातर ये। और थोड़ा बहुत कॉलेज वॉलेज जाता हूँ, आज छुट्टी रहिस संडे, तेकर सेती नहीं मैं कॉलेज नहीं गया, तो यही सब चलथे। और आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।